अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। लइकावा नइखे है कुल्ही सब छाटे के रहल हा। काहे बाबूजी ई का करतनी हरियरी देखतनी ना रे सोचनी है कि छाट देती जब ना नु लटके धाह मारता। धा मारता कि हाँ। हरियरी का नहीं लिखे न ना एने कौन हमरा हरियर तो लागत कि उहे करतनी क्या थी? हरियरी नहीं न देखत अरे ना रे बुरबा का बात तू उल्टा सीधा जान सोचत तनी। रहलस का बात बा। एगो रउआ खातिर माल देख ले बनी बाक तो माल मंगइले बानी हो। उ माला हां चमक बिजली बाक हो हमरा ला हो अरे बा बेटा हमार काता ना सुगर बा नीमन नीमन बात सोचेला हमरा बारे में। ए कहां बा? कहां बाद नीचे बैठैले बनी कहीं तो बुला के ले आई रुक तनी सी हमरा के नु डेंटिंग पेंटिंग कर लेवे दे तो लिया के आइबे करी करी हेलो हां हेने तकी हमर ठीक बा देख हम आराम से खोपचा में गइल बनी और आराम से बुला के लाओ लाई लाओ लाओ का कहूं कैसे कुछ कहिए मत खाली बुला के लाई है ठीक बा ठीक बनू लाओ तब तक ले बॉडी बनावा तनी आज मेरा मन फील होता। बाबूजी ई का करतनी बॉडी बनाओ ओई तनी देखी ओई ई हमरा खातिर अरे हो ओए ओए तो कहा मार वाली होई तू अपना खातिर अपना खातिर वो जरा हमरा खातिर पियर हां तो हम उजर बन तो उजर न रखी हां एक छुली छुली रावड़ी न देखा था करेंट मत मारे 80,000 के करेंट लागेला। ठीक बा आई जा पैसे हो गेल ना रउआ कहत रहनी पैसे खड़ा देनी मार कने दिया ना सारी लवा ढेर रख लेगा का ऊ का कहला रे और रउआ सब बात कर ली हाई का लेबू पैसा उसे मानो बना रहा बा मानो के तो पहले हमार माथा डाउन होता है काता ना कातना का पूरा डॉलर में बा ठीक है और तो बाबूजी बोल। तले बात करी हमनी क्या बतानी क्या कहाँ से हमें से अरे नहीं माता को दिया बोला नहीं तो कुछ नहीं तब मैं हमारे मिलना कितनी हो गई 4 बरस ऐसे ही 4 बरस ले रहता नहीं छूछे बानी शादी कर लेला ना भाग अभी शादी करे के बाद करली ना शादी बस शादी कर ली ना बताइए ऐसे ही कब तक मिलल जाए हमार बेटा बानू जब तक ले जियल जाई तब तक ले मिलवावत रही। अच्छा हाँ अच्छा लगता है अरे अच्छा लागत तबे नु गिल बानी। हाँ हाँ तो जवानी तो बाहर भी गया था ना हमार तो जवानी बाहर आवते बा तोहरो आवता क्या है हमारा अंदर दिल नहीं है का दिल तो हमारा लगे बोलो ही बा दिल हमारा लगे फूल बा लेकिन लड़का के शादी कर लेम न तब तारा से हमू शादी करम ल तब तक ले तू है अपने भी रख। फूल धर फूल तो दे देनी शादी कब करम अभी हम शादी ना करम काहे? पहले बाबूजी के कर लिए ना तब शादी करेंगे हे भगवान पहले बाबूजी की हुई शादी तब करम तब चली तक ठीक बा। का कहीं तहरे के रुक जाइए जे आओ तनी पूछिए ले पूछ के कि का क्या मतलब कब शादी होई अच्छा पूछ ल तब तक ले ए जे बानी का हो तार का भइला के पड़ल बात कहां भइल तार भइल अरे बहुत फटनसिया के देखो तड़ू बुझाता काहे? ना के सर्वदम लांगा लुचा बा ओकर फाटल जांग उन त हाथ से लोग ओकरा सुन पर का पैसा ना तो होई फूल देला हमने से छुआ नहीं तो हो ऐसे थरथरातन बताओ ये सब कैसे करें हमारा जो शादी कर बेंगम का हड़न पता ना कारण चिरकुट हवन जा दोनों जना ना बाप हो त सुखाइले अब पैसा कौड़ी लो ना लगला हस भिखार कंगाल बड़स ना आपके जमाना में के भिखार से प्यार करे वाला छोड़ छोड़ देवे ट्राई के? नहीं छोड़ दे वाला छोड़ने दे जब भरोसा दिला दे या 10 दिन के दे दे जब टाइम पैसा दिए तो ठीक बा ना तो जा काम खत्म हां प्यार वार गुलन हवा चल चल ठीक बा अभी बटराई मार ठीक बा जा जाता नहीं हां काहे अभी ले ले? मौसी के जाता नहीं मस्ती का कैसे चली तो का करी माने किस उलिस करी काहे नहीं ऐसे ही कर मर सकते जाए तो बाप रे बाप
अपना ही ने कर नेग लागेला नेग लेके आइल बनी नेग हाँ अभी नेग लेवे लगे हमारा हर चीज के नेग हमार साली लागेला। का होता नेग लेवे लव करी ना तब नेग लागेला ऐसे ना करे नया मैटर है कोरोना वायरस प्रेमी हो जा प्रेम करत नहीं जा हाँ तो उतना चलेला चलेला तो ठीक बा चल बा का? तो अब आई ना के साथे में देते बड़ी थोड़ा सा जा तनी फिर 10 दिन के बाद मिलम ठीक बा ना ना थोड़ा आ हे भगवान इतना ना कर सकलू हमरा खातिर ना अभी ना अभी तक ले सोच के अइली ना दादी एहने घूमी का सलाह कोई नहीं है जा सलाह ये कहनी है नू हाँ पैसा कौड़ी के कुछ काम बा 10-20 हजार के बा अभी पैसा तो हमारा भी नहीं खे हम प्यार करवा तो ऐसे ही बिना पैसा के काम कैसे चली हमरो तो खर्चा चले के चाहिए बिना खर्चा के कुछ वाला बैग अच्छा आदमी पैसा में खाला कि भात रोटी खाला अच्छा छोड़ी पैसा से काम नहीं के 10 दिन के बाद हो जी ना हाँ 10 दिन के बाद तो गेहूँ बेचिए दे अच्छा पैसा तो आइए जाए तो ठीक बात तब चलो तनी हाँ दिल पे चोट वोट नहीं लगत ना लागत है बड़ा स्मार्ट लगता है ठीक बा आई लव यू भिंजा दिलस का रे बुनी आई का अब का बड़ाइल बड़ा बे मतलब के कोरोना के सुई लिया तब किस यूज करम ठीक बा तनी ठीक बा गलवे तो मिल लो हां ठीक बा गले मिल ले आई ठीक बा बाय बाय जा पढ़ा में भैया बेटा हां बाबूजी बस देखी निकला 80 के बोल रहा ठीक है बा नहीं के ठीक ठीक नहीं ज्यादा छुअता छुओ तो तारी पढ़िया बा ये पार्ट 1 देखनी है जा Part 2 जल्द आवे वाला पार्ट बाटे। 2 में देखी जा को में जलवा का होखे वाला बा अगर अच्छा लागल होके तो लाइक कमेंट शेयर ये सब्सक्राइब लोग जरूर करम गर्मी जा पार्ट 2 में बुझाई कि कितना बा बाप बेटा अभी लोग तो के ई सिलेक्शन है अगर पसंद आई लोग के ना तो भैया कहो लोग यही चुटुकिए पर टांग दी का यही पर बोलो लोग तो जय बाबूजी एकदम शेर हवो जय भोजपुरी जय समाज ठोक जय मत ठीक बा नमस्ते प्रणाम चलते हैं